अरे करू हरे करेला बैरी। तोर अपमान करेंव, तोर खिलवाड़ करेंव दाई, जेकर सजा ला मैं भोग चुकेंव माँ। फेर माँ, आज के बाद कसम खात हूँ दाई, तोर मंदिर ला छोड़ के कहाँचो नहीं जांव दाई। शाम सबेरे पूजा ल करहूँ माँ, शाम सबेरे पूजा ल करहूँ माँ। फेर ये अभागा ला एक बार बेटा कहि के बुला दे माँ, बेटा कहि के बुला दे माँ। मोला बेटा मोला बेटा कहि के बुला ले वो मोरे दाई। मोला बेटा कहि के बुला ले वो मोरे दाई। कइसे कइसे रंग मा तैं रंगे हस संसार ला। हाय गा विधाता, नइ पावे कोनो पार ला। भुगतो रे नर करम बिहारा, हरि को दोष न देहु गंवारा। बाबू मुकेश, मनखे जसने करनी करथे, ओसने फल ल भोगथे बाबू। आज तैं अपन करनी के भुगतना ल भुगत गेस। माँ, माँ के महिमा, माँ के ममता अनमोल हे बाबू। माँ के महिमा, माँ के महिमा ल कोनो पार नइ पा सके। लइका खेलत रथे, धुर्रा माटी में लथपथ सना हे, माँ देखथे, माँ के ममता छलक उठथे। लइका ल गोदी में उठा के अचरा में ढांक लेथे, ये होथे माँ के मया। आज कतको गलती करेस तभो ले तोला माँ ह अपन शरण में ले लिस। आज देखत हस माँ के मंदिर ला कतेक बड़े सुनहरे अक्षर में लिखा हे, माँ अम्बे की खोर। जेन माँ एक बिछड़े दाई ददा ला ओकर लइका से मिला दिस, एक बिछड़े भाई अउ बहिनी ला माँ ह मिला दिस। सब ए माँ के महिमा हे बाबू, सब माँ के लीला हे। आज माँ ह सब्बो झन ला अपन शरण में ले ले हे। माँ के मंदिर में सकला गे हन। आरती सजा ले बाबू, आरती कर लेथन, अउ ए चोला ला धन्य बना लेथन। बोल अम्बे मैया की जय। संगवारी हो, एक निवेदन हे, बेरा घलो होय बर जात हे, फेर सामान नइ हे आखिरी वाले गम्मत के। निवेदन हे, हो जाही तो गम्मत होही, अउ उपलब्ध नइ होही तो शायद हे। बोल अम्बे मैया की जय। हाँ, श्रीमान योजित अमन एवं मनीषा, बड़े जुंगेरा एवं बालोद जुंगेरा, इनकी ओर से 200 रुपये का सादर सम्मान मिला है। हमारी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। दैया दैया नाचो मोरे अंगना, ननुरवा तो आजा बने बलना। दैया दैया नाचो मोरे अंगना, ननुरवा तो आजा बने बलना। काहे के मैया तोरे बलना बने हे, काहे के मैया तोरे बलना बने हे, काहे के लागे हावे तोरवा, लंगरवा तोर आजा बने हे बलना। दैया दैया नाचो मोरे अंगना, लंगरवा तोर आजा बने हे बलना।